बाबू के तीनों सामान मन ह यही वाले पर्स में हे। प्राइस पड़े रहिस हमन ला। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। त संगवारी हो, सबसे पहले तो बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। जम्मो संगवारी मन ला सुबह के गुड मॉर्निंग, राम राम, राधे राधे संगवारी हो। समय होत हे 6 बजत हे बिहनिया के अभी। अरे देखो बाबू सुबह सुबह अपन दादा दादी के पास आ गे खेले के लिए। अउ देखो टाइमिंग भी अभी 5 मिनट बाकी, 6 बजे मा। अरे लइका 4 बजे जागत हे। कैसे? हाँ बोल दे। कैसे बाबू? हाँ बोल दे भाई। राधे राधे बोल दे बाबू। राधे राधे बोल दे। राधे राधे। राधे राधे। बोल दो। भाई मन ला राधे राधे, गुड मॉर्निंग। बोलो तो वैभव। राधे राधे। दादा दादी को भी बोलो राधे राधे। राधे राधे बोल दे बाबू। ये। सुता दे सोन पर ये। हाँसत हे। हाय बक्कू। हाय बक्कू। ओ। ले, हो गया। अरे हो, बाबू अउ बाबू के दादी, ये मन तो सबो ला खिलात हे ना, मोला तो इतना जोर से नींद आवत हे। काबर कि संगवारी हो, बाबू के साथ साथ जे बजे उठथे ना, उतना टाइम से ही मोला जागे बर पड़ जाथे, एकदम नींद लगत रथे अतना समय मोला, है ना। तो कोई बात नहीं, चलो फिर आज के मैं ब्लॉग ला स्टार्ट करथन। वीडियो में कंटिन्यू बने रहू आप मन हा। वीडियो आप मन ला पसंद आही तो वीडियो ला लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। चैनल में नवा हू संगवारी हो तो अपन जरूर से सब्सक्राइब कर दू, है ना। सरना, सरना, वैभव, वैभव बेटा। ए जी, ए जी, चल ना, वो गैस खतम हो गे, लगावे, मतलब टंकी गैस खतम हो गे। तो गैस लगावा नहीं है? ओ, मैं भुला जाथों, ते बताथस जरूर, पर मैं भुला जाथों मैं, हाँ। चल। चल। संगवारी हो, मैं सब्जी बनाए के शुरू कर डले रहे हूँ। टमाटर के मस्त चटनी बनात रहे हूँ, तो इसने ऐन वक्त में खतम हो गे जी। धोखा दे दे जी। हाँ जी, ले निकाल। एला ना वीडियो में अच्छा से रिकॉर्ड करे रहूँ, तहाँ देखूँ ना, नहीं भुलाऊँ, है नहीं? चलो, कई बार मैं बता चुके हूँ, तब बोलते हैं। ले, मैं ट्राई मारों का। खाए के हे कारण ते हम नहीं करत लगथे मोला। का वजन ला? हाँ? हाँ। नहीं जी, ऐसे कोई बात नहीं है। एमा का वजन है, बता, ऐसे बुलाना है। ओ, ये थोड़ी ना वजन रथे, ओ हा वजन रथे जी। ए दे, ए दे, वो वजन नहीं रहा, ऐसे ढुलाना बस काम हो जाती है, ए दे, अपन जगह में आ जाते हैं। यहाँ तक से मैं ला दूँ ढुला के, तनो में कौन उठाही? तो उतनी कला नहीं करवे। वाह, तो देख ना, तबे जान। लाइटर मार, लाइटर। वो दे, गैस निकला जी। ओकर कान में लगाओ नहीं, पता है, मोला डर लगथे इसने चीज गैस वैस के। जल गे। संगवारी हो, ऐसे पति देव ना बहुत बार बता डले कि ऐसे लगाथे टंकी के गैस ला, कभी मैं नहीं रहूँ, ऐन वक्त में वो खतम हो जी तो कैसे करबे ऐसे करके। पर संगवारी हो, मैं ट्राई भी कर दे, पर इसने गैस वैस लीक होथे ना तो मोला बहुत डर लगथे, तो ओकर वजह से मैं हा रिस्क नहीं लेना चाहूँ भैया मैं। तो संगवारी हो, फाइनली नहा धो के हो चुके हूँ कंप्लीट। चावल भी बनात हूँ संगवारी हो, बाकी खाना तो बना डले रहे हूँ, बस चावल बस बचे रहिस हे, ओला नहा के बनाहूँ करके नहीं बना रहे हूँ, है ना। तो अभी बनात हे चावल हा। तो संगवारी हो, बहुत झन संगवारी मन के कमेंट रहिस हे कि जो बाबू के लिए अन्नप्राशन के लिए हमन सामान ले रहे हैं बाबू बर, कटोरी, चम्मच और एक गिलास, है ना। तो संगवारी मन के ना अधिकतर कमेंट ये रहिस आप मन के कि दीदी ओकर मन के प्राइस का है, प्राइस ला बता ऐसे करके। तो संगवारी हो, सबके कमेंट के रिप्लाई एक एक ठन के सबके प्राइस बताना पॉसिबल नहीं हे, एक आध झन ला मैं बताए भी हूँ, है ना। तो मैं सोचे हूँ कि चलो वीडियो के जरिए ही मोर संगवारी मन ला बता देत हूँ, उमन ला पता चल जी करके हर कोई माँ बाप हा अपन बच्चा के लिए कुछ ना कुछ स्पेशल करना चाहथे। अब वो जन संगवारी मन खरीदना चाहत रहिस हे अपन बेबी के लिए, मैं कमेंट में बताहूँ भाई, त जानत हूँ मैं हा। अपन बोलत रहे कि महू ला खरीदना है दीदी, और कोई कोई बोलत रहिस कि हमन खरीद डले हन और ऐसने वाला खरीदे हन, ऐसे करके भी बोलत रहिस हे ना। तो बस थोड़ा से चावल अपन जी संगवारी हो, ओकर बाद फिर आप मन ला बताहूँ कि ओमन कितना कितना प्राइस के हरे ऐसे करके। ठीक है, तब तक आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहू। वीडियो आप मन ला पसंद आई संगवारी हो तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू, अपन संगी संगवारी मन का शेयर तको करहू। तो चलो फिर वीडियो में कंटिन्यू बने रहू अपन। संगवारी हो, फाइनली आ गे हूँ अपन रूम में, है ना। थोड़ा से कचरा बचरा दिखत हे काबर की बेटू के वजह से। तो चलो फिर निकाल लेत हूँ अपन जो सामान है ओमन ला। आपके ही सामान को दिखा रही हूँ बेटू, आपके लिए जो सामान ली थी ना, उसी के दिखा रही मेरा गोलगप्पू, है ना। तो संगवारी हो, बाबू के तीनों सामान मन ह यही वाले पर्स में हे। साहू ज्वेलर्स, मेन रोड, बिरगांव, मतलब कि यहीं के हरे, बिरगांव से ये मन खरीदे रहे ना, एक ठो राजधानी ज्वेलर्स से खरीदे रहे ना मन। चलो बेटा दिखाएंगे, वैभव, वैभव, वैभव बेटा। संगवारी हो, फाइनली ये जगह भी बैठ गे हूँ आप मन ला दिखाए के लिए बाबू के दोनों सामान मन ला, है ना। तो चलो फर्स्ट सामान ला ही दिखा देता हूँ। पर हाँ संगवारी, हमन अपन हिसाब से अपन बच्चा के लिए खरीदे हन, है ना। मतलब कि हमन ला जितना अपन पास मनी रहिस हे ओकर हिसाब से हमन खरीदे हन कि हमन ला कितना खरीदना है करके। और आप मन अपन बच्चा के हिसाब से, अपन प्राइस के हिसाब से अपन खरीद सकथो, ये अपन ऊपर है, है ना। तो सबसे पहले दिखा देता हूँ। तो संगवारी हो, सबसे पहले ये रहे चम्मच बाबू के, है ना, जो आप मन ह बहुत ज़्यादा पसंद करे हो चम्मच और कटोरी। तो कटोरी सबसे ज़्यादा पसंद करे हो आप मन ह। तो ये चम्मच के जो प्राइस है संगवारी हो, ये हरे 400 के। इतना छोटे से दिखत हे, पर बताओ, 400 के हरे वाले चम्मच हा, है ना। तो एकर प्राइस आप मन ला बता देव संगवारी हो। और डिजाइन ला तो आप मन ला दिखाई डले हूँ कि कैसे टाइप से है करके। अब सेकंड आ जाथे एकर बारी कटोरी के, है ना। कैसे लागत हे तेला आप मन बताओ। इसे पूजा संगवारी मन बोलिस कि बहुत सुंदर लगत हे इसे करके। तो ये कटोरी के प्राइस पड़े रहिस हमन ला 1500 रुपया के, है ना। छोटे से हे, बहुत महंगा हे। अउ बहुत ये दिखथे संगवारी हो छोटे से, पर एकर जो वजन आथे वो बहुत ज़्यादा, मतलब हैवी टाइप से आथे एकर वजन, ओकर वजह से छोटे हे पर प्राइस महंगा हे, इसे रथे। और आप मन बहुत झन मन पूछत रहिस हे कि प्राइस का चलत रहिस हे सिल्वर और गोल्ड के। तो सिल्वर के जब हमन ले हन तब चलत रहिस हे 650 और गोल्ड के चलत रहिस हे 58,000, है ना। ये दो ठो सामान आप मन ला दिखा ले हूँ। अब दिखा दो तीसरा, मतलब कि गिलास ला। एला मैं डाल देता हूँ। ये रहे संगवारी हो बाबू के गिलास अन्नप्रसारण वाले। तो बाबू के गिलास अन्नप्रसारण के, जेमा बाबू ह पानी पी। तो एकर प्राइस हे कितना रहिस हे? हाँ, एकर जो प्राइस हे वो 1100 के रहिस हे संगवारी। तो टोटल हो रहिस हे पूरा 3000 के हो रहिस हे, ओकर तीन ठन मात्र सामान है, है ना। ये ह वो सबसे, मतलब ना, एकर थोड़ा वजन अउ ज़्यादा है कटोरी मन से, पर कटोरी थोड़ा बड़े दिख जाथे, गिलास जो थोड़ा सा ही छोटे दिख जाथे, पर ये ह थोड़ा मोटा है, हैवी हेवे। अउ ये हमन ला बहुत मुश्किल से मिलिस हे इतना कम में, काबर कि जो इतना भी गिलास मिलत रहिस हे, बहुत हैवी हैवी मिलत रहिस हे, अउ बहुत प्राइस के मिलत रहिस हे, है ना, मतलब कि वजन के हिसाब से ओकर प्राइस आथे, तो मन अउ ज़्यादा महंगा मिलत रहिस हे, पर अच्छा है, थोड़ा सा मान के भगवान वगवान ला भी भोग लगाना है, तो ऐसे छोटे से गिलास में करके हमन लगा भी सकत हन, है ना। तीनों सामान के प्राइस मन ला तो आप मन ला बता डले हो, है ना। तो कौन सी डिजाइन आप मन ला सबसे ज़्यादा पसंद है, ओला कमेंट करके बताओ। और कौन कौन ला अपन बेबी के लिए खरीदना चाहत रहे ना, ओमन ला भी पता चल गई होही कि कितना तक से प्राइस में अवेलेबल हो जाथे एहा करके। एकर से कम में भी मिल जाथे, पर वो अपन हिसाब से ले ऊपर डिपेंड रथे, है ना। तो ये वाली वीडियो ला एकदम छोटे से बनाए रहे हूँ। आज की वीडियो बस अतने दूर तक है। वीडियो आप मन ला पसंद आही तो वीडियो लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब तको कर दू। तो फिर से मिलबो एक न्यू व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।